जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान लला की जय। श्रीमद् गोस्वामी श्री तुलसीदास की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। सकल संत समाज की जय। श्री रामायण गंगा की जय। स्थान देवता की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे, भाई सबको सीताराम। श्री तुलसीदास जी के पद कमल, बारंबार मनाय। गुण गावों सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। शंकर जगत बंद जगदीशा, सुर नर मुनि सब नामत शीशा। जगदात्मा महेश पुरारी, जगत जनक सबके हितकारी। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। कर्पूरगौरं करुणावतारं, कर्पूरगौरं करुणावतारं, संसारसारं वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि। ओ तुम ही मेरा मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही मेरा मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, महादेवता हो, तुम ही देवता हो, महादेवता हो। जिंदगी के राहों पे खुशी हो या गम हो, मगर आपकी करुणा हम पे न कम हो, मगर आपकी करुणा हम पे न कम हो। जिंदगी के राहों पे खुशी हो या गम हो, मगर आपकी करुणा हम पे न कम हो, मगर आपकी करुणा हम पे न कम हो। ओ सदा शिव निराले, प्रभु भोले भाले, सदा शिव निराले, प्रभु भोले भाले। जगत के रखवाले, हमें भी बचा ले। जगत के रखवाले, हमें भी बचा ले। कर्पूर गौरम करुणावतारम, कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, संसार सारम भुजगेंद्रहारम। काहन पावक जारि सक, कान समुद्र समाई। कान करे अबला प्रबल, केहि जग कालू न खाई। कान करे अबला प्रबल, केहि जग कालू न खाई। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम। प्रेम से बोल जगत गुरु भगवान शंकर की जय। सुजन समाज सकल गुण खानी, करौं प्रणाम सप्रेम सुबानी। लखन सिया रामचंद्र की जय। परम पावन धाम ग्राम बम्हनी के समस्त माता पिता, सियान सुजान विद्वान विप्रजन, गुरुजन, आचार्यगण, आयोजन समिति के समस्त अधिकारी, पदाधिकारी, सक्रिय कार्यकर्ता, संचालक महोदय, गांव के कर्णधार, समस्त पंचगण, उप सरपंच महोदय, माननीय मुख्य सरपंच महोदय, आप सबके श्री पावन चरण कमल में मंचस्थ मानस परिवार, चंचल मानस परिवार, टोनाटार, बलौदा बाजार, थाना तहसील भाटापारा, जिला बलौदा बाजार, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर, छत्तीसगढ़ के तरफ ले सत सत प्रणाम, कोटिस बार नमन, बारंबार जय जोहार। आप सब सहर्ष हृदय से स्वीकार करहू। अब जब पूरब जनम के पुण्य उदय होथे, तब ये सत्संग मिलथे, अउ जब राम के असीम कृपा होथे, तब ये दुर्लभ ह सुलभ होथे। बिनु हरि कृपा मिले नहीं संता, और पुण्य पुंज बिनु मिलहि न संता। जब चौपाई ल हम पढ़थन, त हमरो छाती फूलथे कि जरूर हमू कोनो जनम में अच्छा करम करे रहेन, जेकर फल ल ये जनम में पावत हन। जइसे भी बन परत हे, टूटी फूटी बोली भाखा के माध्यम ले आठों काल बारहों महीना भगवत कथा, भगवत भजन गावत हन। हरि का मिलना सहज है। भगवंत के बिगाड़े काम ल संत बना देथे, लेकिन संत के बिगाड़े काम ल भगवंत घलो नहीं बना सके। दू अक्षर के संत, चार अक्षर के भगवंत, तो वजन तो चार अक्षर वाले के ज्यादा होना चाहिए, नहीं, वो दुए अक्षर वाले के वजन ज्यादा है। मोते अधिक संत करि लेखा। माता सौरी के पास में भगवान राम बोले हे, सातों सम मोहि मैं जग देखा, मोते संत अधिक करि लेखा। प्रथम भगति संतन कर संगा। इही सत्संग में राम कथा सुने बर मिलथे। अब ये घेरा के ओ पार गे तहन राम कथा नहीं चले, काम कथा शुरू हो जाथे। चल बिहनिया का बूता करना है, हैं? जब तलक है जिंदगी फुर्सत न होगी काम से, एक समय ऐसा निकालो तो प्रेम कर लो राम से। जहाँ भगवत चर्चा चलथे, उही जगह के ल संत समाज कथे। अउ राष्ट्रपति आथे, तभो भीड़ सकलाथे। नहीं, भीड़ नहीं सकलावे, भीड़ ल सकेले लागथे। वर्तमान में भीड़ ल सकेले लगथे। ओरिजिनल भीड़ वो नो हे, जेन ह सकेले लागथे, जेन अपन मन के सकला जाए, तेन ह भीड़ हे। तो राष्ट्रपति आथे न, तो वहाँ भी भीड़ इकट्ठा होथे, बहुत तादाद में रथे, लाखों के तादाद में, लेकिन ओला कोनो संत समाज नहीं कहे। इही मेर के ल संत समाज कथे। वो जगह के ल काय कथे? आम पब्लिक, खास पब्लिक घलो नहीं कहे कोनो। मैं सोचथों ये बात ला, कइसनो कलाकार मन, नौसिखिया कलाकार मन आके ब्यास गद्दी में बैठ के भगवत कथा गाथे, उंकर हारमोनियम अंते बाजत रथे, गाना के सुर ह अंते रथे, कतको खदर बदर गाथे, फिर भी सम्मान के द्वारा ही मंचस्थ किए जाथे अउ ससम्मान मंच से विदा दिए जाथे। इतना सम्मानजनक ये मंच हे। तो वो जगह के ल कोनो संत समाज नहीं कहे, आम पब्लिक। अउ आम पब्लिक ओकर कतेक तेह वजन लेबे, कभी भी ढेला के ढेला कोहक चल सकथे। हाँ, ए मेर गुलाल म लाल होथे, ओ मेर ढेला पथरा म लाल होथे माथा। लखन श्री रामचंद्र की जय। कभी भी बम ब्लास्ट हो सकथे, फायरिंग हो सकथे, अश्रु गैस छोड़े जा सकथे। इही हरे संत समाज। अब वो चार झन रहो चाहे 4000 रहो, संत समाज इही हे, दुर्लभ हे, जेन हमर बर कम से कम सुलभ हे। पहली मंच कनेसर, दूसरा मंच करचाली, तीसरा मंच आपके परम पावन धाम बम्हनी। कथा प्रसंग प्राप्त हो हे रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड। द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा। द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा। राम पितु आज्ञा रघुबर बनवासा। पितु आज्ञा रघुबर बनवासा। राम है पालन करता, मन राम भजो। राम है पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। आपसे बढ़कर दुनिया में, आपसे बढ़कर दुनिया में न भारी कोई और धरा पर। आज प्रभु जी राम आ गए। राम है पालन करता, मन राम भजो। राम है पालन करता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। राम सब दुख हरता, मन राम भजो। अब राम के 14 साल बनवास, त उही ह तो सही हे। काबर? भगवान राम देवता मन ल जुबान दे हे, मैं आवत हंव भई। त जंगल जाही, 14 साल बनवास जाही, तभे तो दुखिया मन के दुख ल हरही गा। दूसर के कुटिया म जा जाके देखही, तब तो जानही कुलुप अंधियार काला कहिथे। अउ जेकर घर 24 घंटे इन्वर्टर जलत हे, बड़े बड़े बेटरा लगे हे, ते वो अंधियार ल का जानही वो? वो अयोध्या म रहि के भगवान राम दुनिया के दुख ल नइ हरे सकय। हमन पांचों झन अपन घर म बइठ के बजातेन त सुन डरते तुमन। हैं? भई, इतना हाई लेवल के माइक नइ लगतिस त अपन गाँव खरा लगातेन जी। एके ठन छाता बरोबर हे, दतैया छाता का टांग लेतेन ना, हैं, नांगर के जोता म फांद के, त सब झन झकलंग झकलंग गातेन बजातेन, त तुमन सुन डरते? नइ सुने सकते। हमन आप सबके दर्शन पा जातेन? नइ पाएन, नइ पातेन। त घर दुवार ल छोड़े लगिस, खेती खार, पुत्र परिवार, बारी कोठार, टोना टार, सब ल छोड़े हन। सफर करत आए हन, हर मुरकऊ म हिसाब लगा के गाड़ी काटत आए हन। 40 पे चलोगे तो बार बार मिलेंगे, 80 पे चलोगे डायरेक्ट हरिद्वार मिलेंगे। हाँ? सब रामचंद्र की जय। हाँ, ऐसे ऐसे ताली बजना चाहिए बिना कहे बोले। मैं धर बांध के भक्ति नहीं कराऊँ। हाँ, ना गेंड़ा दे दे के मैं ताली बजवाऊँ। जेन ह अपन मन के बजथे ना, वो ह ओरिजिनल ताली हे। 100% एकदम शुद्ध घी बरोबर, है ना? जब कोई शब्द दिल ले छू लेथे, त बिना कहे ताली पड़ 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 पड़, तर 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 बज जथे। त राम ल त अयोध्या छोड़े चले लगही गा, तब तो जानही दुख तकलीफ काला कथे। जब ओकर चाम ह घाम म तिपही, हाँ, तब राम के काम ह दिखही। अउ जेन घाम म तिपे रथे ना, तेने छइहां के सुख ल जानथे। दिन भर जेन ह कुलदा ठठाए रथे, हाँ, त ओ सुकसा भाजी के सवाद ल जानथे। अउ जेन बिहनिया ल डबल रोटी खा डरे, सिंगल घलो नहीं, डबल रोटी खा डरे, त आलू मुनगा घलो नहीं सुहावे ओला, तो काबर पेट ह ओकर गादी ले। जेकर कोठी म धान हे, तेकर मन ह आन हे, सजोर के संगी सब हे, त वो कमजोर बर भगवान हे। सियावर रामचंद्र की जय। जय। बहुत अकन कारण हे, भगवान शंकर बतइस। एक तो राम ह ब्रह्म हे अउ राजा दशरथ ह जीव हे। जीव ह छोटहा हे, ब्रह्म ह रोटहा हे। ब्रह्म हे तेन ह अंशी हे, जीव ह अंश हे। अंश माने कुटका। जइसे समुद्र म जहाज चलथे, लेकिन उही समुद्र के पानी ल तैं एक हौला भर के करार म मड़ा दे, अब ओमा जहाज चलही हौला पानी म? पानी तो उहीच हे ना, समुद्र के ही पानी हे, कोई अंतर नहीं ओमा। लेकिन वो समुद्र हे तेन ह रोटहा हे, अउ हौला हे तेन ह छोटहा हे। एह अंशी हे, अउ हौला म हे तेन ह अंश हे। तो जीव के द्वारा, अच्छा, भगवान ह एक हे, जीव ह अनेक हे। भगवान स्वतंत्र हे अउ जीव ह परतंत्र हे। अउ जेन ह परतंत्र हे, तेन स्वतंत्र ल राजा कहाँ बनाए सकही? नहीं बनाए सके। भगवान राम हर कोई भी राजा बना सकथे। ये दमदारी, ये पावर, ये काबिलियत राम में हे। बाली के जीते जियत सुग्रीव ल पंपापुर के राजा बना दिस। रावण के जीते जियत ओकर छोटे भाई विभीषण ल लंका के राजा बना दिस। ए काम राम कर सकथे, लेकिन राम ल कोनो राजा बना दे, ए हो नहीं सके। सब झन जानत हो, त्रिकालदर्शी गुरु वशिष्ठ रिहिस। गुरु वशिष्ठ स्पष्ट बोलिस राजा दशरथ ल, "बेगि बिलंब न करिय निप।" बेगी माने जल्दी घलो झन कर, बिलंब माने देरी घलो झन कर। काबर देरी? त शुभ काम में देरी नहीं करना चाहिए। जल्दी लकर धकर काबर नहीं? त लकर धकर के घानी, आधा तेल आधा पानी। गड़बड़ी कामा होथे? हड़बड़ी म त गड़बड़ी होथे। या पैसा ल तो वो कुर्ता म भुला गे, इहाँ ऑर्डर देवा गे होटल म। कलाकंद लगा हे, अउ पैसा वो थैली म छूटे हे, त हड़बड़ी में गड़बड़ी हो गे। अब कइसे करके वो जगह अपन इज्जत ल बचाना हे, त पैसा दे कका, 100 रुपया दे अभी फिलहाल, काबर वो कलाकंद ह भीतरी आ गे हे। तो सज्जनों, स्पष्ट बोलिस गुरु वशिष्ठ जी ह, "बेगि बिलंब न करिय निप।" तोर अयोध्यावासी मन ल पूछ ले, उंकर का विचार हे। तैं राजा अस, प्रजा के सलाह लेना तोर परम कर्तव्य हे। राह चलो साफ चाहे उसमें फेर हो, काम करो साफ चाहे उसमें देर हो। सलाह ले लो भाई से, चाहे उसमें बैर हो, भोजन करो माता जी से, चाहे उसमें जहर हो। नारी हो पतिव्रता, चाहे वो बेनूर हो, याद करो परमेश्वर को प्यारे, चाहे वो राम रहीम हो। तो काम, अच्छा, चार के सुने, अपन मन के करे, तैं राजा अस, प्रजा मन के सलाह लेना तोर कर्तव्य हे। वो मन काय कहत हे? अब जहां तक राम के राजा बने के बात हे राजन, तो सुदिन सुमंगल तब ही जब, शुभ दिन शुभ घड़ी कब हे? राम ह जेन दिन गद्दी में बैठ जाही तब हे। ओला बैठारे नहीं जा सके। वो राम खुद गद्दी में बैठथे त उत्तरकांड में चौपाई लिखा हे, राम राज बैठे त्रैलोका, राम राज बैठे त्रैलोका, हर्षित भय गए सब शोका, हर्षित भय गए सब शोका। दैहिक दैविक भौतिक तापा, दैहिक दैविक भौतिक तापा, राम राज का हुई नहीं व्यापा, राम राज का हुई नहीं व्यापा। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। राम को मनाने लक्ष्मण सिया को मनाने, राम को मनाने लक्ष्मण सिया को मनाने, राम को मनाने लक्ष्मण सिया को मनाने, राम को मनाने लक्ष्मण सिया को मनाने। ले के पहिली, जनम ले के पहिली देवता मन ला कहि डरे हे, भक्तों, तुम सब निश्चिंत रहो, अब तुम्हें न कोई भय होगा। ये धरणी होगी रंगभूमि, तो इस धरणीधर का अभिनय होगा। मैं लीला करे बर आवत हंव। कइसना? पूरा टीम सहित आवत हंव, अनशन सहित। ये दे हमन पांच झन आए हन नहीं, सदस्य संख्या न्यूनतम छह, अधिकतम 11, अइसे पाम्पलेट में रहिथे। तो जब पांच झन बिना रामायण मंडली नहीं चले, तो लीला मंडली कइसे चले? तो भगवान कथे, मैं टीम सहित आवत हंव, ये दुनिया के रंगमंच में लीला चालू होही। कइसना लीला? मैं कछु करब ललित नर लीला। पृथ्वी मेरी प्यारी पृथ्वी, मैं तेरा ताप मिटाता हूँ। दशरथ के यहाँ राम बनकर मैं शीघ्र अवध में आता हूँ। तो बेटा के रूप में जनम ले हे भगवान ह, तो बेटा के फर्ज ल घलो निभाही, लेकिन बचन ल तो पहिली निभाही, त तो चौपाई ह कायम रही गा। रघुकुल रीति सदा चलि आई, प्राण जाई बरु बचनु न जाई। अक्सर पर लगाथे बोलइया मन ह, अउ चलथे, अउ चलती डहर म, अरे प्राण जाए पर, अइसे कहिथे, रामायण में नहीं लिखाय पर उरहा, पर बोल देथे। हव। रघुकुल रीति सदा चलि आई, प्राण जाई बरु बचनु न जाई। प्रण अउ प्राण, अक्षर तो दुए ठन आय गा, उहीच अक्षर त आय, प्रण अउ प्राण। मात्रा के अंतर हे। प्रण में मात्रा नहीं हे, अब मात्रा उही में लगा दे, अब वो प्राण हो गे। तो वजन काकर ज्यादा होना चाहिए? तो जेमा मात्रा लगे, तेकर वजन ज्यादा होना चाहिए, प्राण के वजन ज्यादा होना चाहिए, महत्ता ज्यादा होना चाहिए। तो वो प्राण के महत्ता तोर हमर बर ज्यादा हे, अयोध्या वाले मन बर नो हे। राजा दशरथ तो रानी कैकेयी ल स्पष्ट बोल दिस, वो नीच बुद्धि वाली नारी ऊंचे से हमें गिराती है, जो धर्म हमारा जीवन है उससे तू हमें डिगाती है। हम सूर्यवंश की चादर में कालिमा नहीं आने देंगे। अरे सर्वस्व दे देंगे मगर वचन नहीं जाने देंगे। रानी, रानी आंचल पसार, कर्जा भी ले, दान भी ले, राज भी ले, बनवास भी ले, अरे तेरा वरदान भी ले और साथ ही साथ मेरा प्राण भी ले। लखन श्री रामचंद्र की जय। सूर्यवंशी मन बर प्राण ह कीमती नहीं हे, प्रण ह कीमती हे। प्राण ह तो तोर हमर बर कीमती हे। लफालफ बिजली मारत हे, करिया करिया घटा उनवत हे, कोकड़ा घलो उड़ियावत हे। अउ घड़घड़ घड़घड़ घड़ांग ले, तो गर्जना शुरू हो गे, कभई के नहीं जान। गारी देली देली बमनी वाले मन ह। हैं? हमन ह प्राण के ऊपर मोह करथन, लेकिन अयोध्या वाले मन प्राण के ऊपर मोह नहीं करे। तोर हमर बर चौपाई ल सियान मन कइसे बोलथे? हम कुल रीति सदा चली आई, बचन जाय पर जान न जाई। अइसे वो चौपाई तोर हमर बर हो। लखन श्री रामचंद्र की जय। तो पहिली बचन के पालन, तेकर बाद प्रजा के पालन। प्रजा पालन कइसे नहीं करही? राम ह बेटा रूप म आए हे तो। अउ उही बड़े, अउ बड़ेच के मुड़ म पागा बंधाथे, मुकुट खपाथे, तिलक छपाथे। तो जुबान के पालन, बचन के पालन पहिली करही भगवान ह। अउ कुल मिला के अयोध्या में तीन झन सकलइन, देवलोक ले सरस्वती, पताल लोक ले मंथरा, को जनी बपरी कतका दिन ले सफर शुरू करे रिहिसे, तब अयोध्या तक के पहुंचे रिहिसे। पताल लोक के रहने वाली हे, राजा बलि के बहिनी हे। जब तैं मोर भाई के घर बूड़ी कर देस, मोर भाई बलि के घर निकाला कर देस, त हाँ, त तहूं ले एक दिन तोर घर ले निकाला न करंव, तो राजा बलि के बहिनी न कहावंव। हो किरिया खाए रिहिसे मंथरा, तेन ह सफर करत, करत, करत कितना इंतजार करे हे, कितना दृढ़ता धारण करे हे, तब अयोध्या तक के आए। लोकड़हीन बन के गे रिहिसे कहिथे ओला। तो लोकड़हीन ह बहाना हे। वेद आय काय घटा रानी के दर्शन कर लेथन, त मुख्य को बात कोन हरे? ए हरे। राम के राम, माया के माया, मुख्य ओह नो हे। कतको झन उहीच भर माता जी के दर्शन करे बर आथे, त हमन ए दे सबो काम हो जाथे। दरस परस मज्जन अरु पाना, हरहि पाप कह वेद पुराना। तो देवलोक ले सरस्वती, पताल लोक ले मंथरा, मृत्यु लोक में माता कैकई। अउ तीन के आंकड़ा ल तो सबो झन हजारों बार सुने हो। तीन तिखार महाविचार, तीन टिकट महाविकट, तीन तिगाड़ा त काम बिगाड़ा। हाँ? त तीन तीन लोक के माया जब एक जगह सकलाही, त राम ह 14 साल बनवास नइ जाही। एक लोक के माया होतिस त हरका जतिस, तीन तीन लोक के माया ल कोन हरकही गा, नइ हरके सकय। नारी छल के पार न पावे ब्रह्मा विष्णु महेश, तिरिया नर के का लिए थक गे चारों वेद। सर्प वृश्चिक की मंत्र है महुरा फोरे खाय, अरे प्रबल नारी के पालो पड़े प्यारे तो फिर फोर करेजा खाय। हे दे का न करे अबला प्रबल। दोहा क्रमांक 47। सांप चाबथे तेकरो दवा हे, बिच्छी मारथे तेकरो दवा हे, चांटी चाबथे तेकरो दवा हे। लेकिन मंथरा के कथा ल पढ़ के देख ले, नारी जेला चाब दिस तेकर दवा नइ हे। पुरुष के भाग्य अउ त्रिया के चरित्र ल देवता नइ जानिस, त मनखे कोन खेत के ढेला हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। त्रिया चरित्रम पुरुषस्य भाग्यम देवो न जानति कुतो मनुष्य। सांप का काटा सोता है, बिच्छू का काटा रोता है। नारी ने जिसे काट दिया प्यारे, तो फिर वो रोता है न सोता है, सीधा ऊपर होता है। कइसे हाथ देगा? हैं? मजाक लगिस का? नहीं, सही लगिस हे। राजा दशरथ के प्राण छूट गे, एक गिलास पानी नइ मांगे सकिस। बोले बचन रानी कैकेयी, राजा सुन मोरे बात, भरत रहे रंग महल में। बोले बचन रानी कैकेयी, राजा सुन मोरे बात, भरत रहे रंग महल में। राम जाय बनवास, बोले बचन रानी कैकेयी। राम जाय बनवास, बोले बचन रानी कैकेयी। कैकेयी माता भरत के ठाने अइसन बात, सुख म दुख मिला दिए। कैकेयी माता भरत के ठाने अइसन बात, सुख म दुख मिला दिए। राजा तलफत आज छाती म बान चला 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 दिए। बहुत पुराना सियान मन इसने गावय, ब्रह्मानंद परमानंद, ब्रह्मानंद परमानंद, अइसे। तबला, अभी उसने बाजातिस तबला, ब्रह्मानंद परमानंद, अइसे। आखिरी में ताल दे बर तबला भुला गे। तो पेटी मास्टर होशियार रहिथे, पेटी मास्टर अक्सर ऑलराउंडर कलाकार रहिथे, महूँ बजाथंव तबला। अब तुमन कहू कतका बेर बजाथव, त कोनो नइ रहय ततका बेर तबला। ओतका बेर मैं बजाथंव, एमन ल बताहूँ कइसे कतका बेर गा, है ना? एमेर थोरे बतावत बनी, ओती बताथंव। अक्सर पेटी मास्टर मन बहुत ऑलराउंडर रथे, प्राय 90%, है ना? त फेर पेटी मास्टर बतइस तबला ला, ताक धिना धिन, ताक धिना धिन, पाक पुकी के फूट गे अइसे। ए हा ओकर ताल हे, तिहाई। लखन श्री रामचंद्र की जय। अब इसना तर्ज कहाँ सुने ल मिलथे, नहीं सुने ल मिले। आगू ल जाने नहीं कोनो, समय हे बलवान, समय के फांदा म फांसथे। आगू ल जाने नहीं कोनो, समय हे बलवान, समय के फांदा म फांसथे। धन हे भगवान, ऊपर गगन देवता हाँसथे। धन हे भगवान, ऊपर गगन देवता हाँसथे। बोले बचन राजा दशरथ, रानी सुन मोरे बात, राम भरत दोनों आँखी ए। बोले बचन राजा दशरथ, रानी सुन मोरे बात, राम भरत दोनों आँखी ए। झन दे बनवास, आज फटे चोला छाती ए। झन दे बनवास, आज फटे चोला छाती ए। राम लखन सिया जानकी, तन जोगी बनाए, 14 बछर के तैयारी हे। राम लखन सिया जानकी, तन जोगी बनाए, 14 बछर के तैयारी हे। आंसू रेला बोहाय, रोवे जम्मो नर नारी हे। आंसू रेला बोहाय, रोवे जम्मो नर नारी हे। आंसू रेला बोहाय, रोवे जम्मो नर नारी हे। अइसे सियावर रामचंद्र की जय। तो सज्जनों, देवता मन कहय राम के बनवास कब होही, अयोध्या वाले मन कहय काली कब होही, अउ दासी मंथरा कहय रात कब होही। असली निशाना ओकरे लगिस। सकल कहहीं कब होयही काली। घर कुरिया लिपावत पोतावत हे, दुआरी दुआरी म चौक पुरावत हे, कलसा सजत हे, बाजा बजत हे, गवैया गावत हे, नचैया झूम झूम के नाचत हे। तो सजावट करत करत उही मन ह, सेवक मन ह, काली कब होही, काली कब होही, काली कब होही, जतके जल्दी काली होही, ओतके जल्दी राम हमर राजा होही, अइसे वो भाव हे। त काली कब होही, काली कब होही? त एक झन आदमी कथे, उही चुइल घेरी पेट गोठियावत हच रे, आधा घंटा हो गे, काली कब होही, काली कब होही? भाई, आज के बाद काली होही जी, अइसे कहाथे दूसरा आदमी ह। आज के बाद काली होही। तो तीसरा नंबर के कथे, नहीं, गलत बोलत हस तें, अइसे कइसे टप ले आज के बाद काली हो जाही? 12 घंटा के तो दिन हे, 12 घंटा के रात हे। अब अभी का हे? तो अभी तो दिन हे। अब काल कब होही? तो तैं कहत हस आज के बाद काली होही। नहीं, गलत बात। आज अउ काल के बीच में 12 घंटा के रात ह खुसरे हे भाई। जब तक के 12 घंटा के रात ह व्यतीत नहीं होली, तब तक के काली नहीं होय। ये देख, अभी रात हे, रात ह कट ली, तब तो काल होही। अब ये दे काल हमन कहाँ रहेन, तो ओती पटेवा डहर रहेन। काल शनिवार रहिस हे, अब काल कोन दिन हे? सोमवार हे। तो आज कोन दिन हे? रविवार हे। तो शनिवार घलो ह काल हे, अउ अवइया सोमवार ह, ओहू काल हे। तो दुनों डहर काल हे, तो बीच में कोन हे? तो बीचे में नंदलाल हे। आदमी एके ठन काल में नहीं बाँचे, दू दी ठन काल में बाँचही। तीनों ठन मौसम ल भी काल कहे गे हे। 4 महीना के चम्मास, 4 महीना के ठंड, 4 महीना के गर्मी, उहू ल काल कहे गे हे। व्याकरण में भी तीन काल होथे, भूत, भविष्य, वर्तमान। एक झन सियान ह पूछिस, "काल के ठन होथे बेटा?" तो लइका कथे, "काल चार ठन होथे बबा।" तो सियान ह भन्ना गे तहले, "कोन स्कूल में पढ़े रे, कोन गुरुजी पढ़ाथे तोला, अउ का दे के पढ़थस तें? दुनिया जानथे तीन ठन काल होथे, ते कइसे चार ठन काल कहिथस रे?" तब लइका कहिस, "ओला तैं नहीं जानस गो, वो तुम्हर जमाना में तीन काल चलत रहिस हे, हमर जमाना में चार काल, तो तोर चौथा काल कोन हे रे?" "वाह, मिस काल।" बोलती बंद सियान के। सियावर रामचंद्र की जय। वो मोबाइल बजथे तभो आदमी बोलथे, "भाई, काकर काल आगे?" कहिथे। इतना खतरनाक, खतरनाक शब्द हे भाई। काकर फोन आगे कहे ल छोड़ दिन, काकर काल आगे कहिथे। "ये साहब, आपका काल" कहिथे। पता नहीं वो कौन से शब्द हे आने वाला हे। वो नौकरी के कागजात आथे, तेनो ल कहिथे, "ओकर काल लेटर आए" कहिथे। अरे, ओकर लाइफ लेटर हे वो, उल्टा बोलथस, काल लेटर नो हे ओकर। वो आँखी चंदर लगही ना, तेन दिन जानबे ओकर काल लेटर आगे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। तो काली तो होबे नहीं करिस, काली होही तेन फेर कंकाली हो गे। अयोध्या वाले मन के हिसाब नहीं माढ़िस, देवता मन के थोर बहुत हिसाब माढ़िस। अर्थात आज अउ काल के बीच में 12 घंटा के रात हे, अउ 12 घंटा के रात हे भाई, तो जान ले बहुत कुछ बात हे। रात बाकी तो बात बाकी। अउ उही रतिहा कन ल मंथरा जोंगत रिहिस। करई विचार कुबुद्धि कुजाति, अउ होई अकाज कवन विधि राति। रतियेच कन तो फांदा ल खेलना हे, उही फांदा म राजा दशरथ ल फंदोना हे। राजा जी कहूँ फंद गे त भरत के बन गे। अइसे ओकर हिसाब हे मंथरा के। अउ हकीकत में राम के राज्याभिषेक कहाँ होइस? नइ होइस। 14 साल बनवास के आदेश हो गे। स्पष्ट बोल दिस रानी कैकेयी ह राजा दशरथ जी ला, हाँ बोलिए या तो फिर ना बोलिए, एक शब्द में उत्तर दीजिए महाराज। हंसना रोना दोनों काम एक साथ नहीं होता। लड़ाई के मैदान में दो योद्धाओं के बीच में लड़ाई होती है, तो एक के हाथ में विजय श्री, दूसरे के हाथ में हार। ये दोनों काम, दोनों निर्णय एक के हाथ में नहीं होता। तैं कोन घराना म जनम ले हच महाराज, वो घराना ल सुरता कर। राजा हरिश्चंद्र अपन धन धाम ल दे दिस, राजा शिवी अपन चाम ल दे दिस, राजा दधीचि अपन हाड़ा ल दे दिस। मैं तोर करा न हाड़ा ल मांगत हंव, न धन धाम ल मांगत हंव, न राम ल मांगत हंव, न तोर चाम ल मांगत हंव। मैं त अपन दू ठन वरदान ल मांगत हंव। हाँ कहि, नहीं तो नहीं कहि। कइसे मोला बजार ले खरीद के लाए हच का तैं? राजा जो राम हो रहा है, वह राजा नहीं उदासी हो। कल ही से 14 वर्षों को तपसी बनकर बनवासी हो। प्राणेश प्यार सच्चा है तो प्यारी के सन्मुख मुख खोलो। प्रणवीर अगर कहलाते हो तो फिर बोलो, एवमस्तु बोलो। इतना ठांय ठांय बोलिस। राजा दशरथ पांव ल धरे रहय रानी कैकेयी के, तोर पांव परत हंव रानी, तैं मोर पत्नी अस, मैं तोर पति अंव, गहि पद विनय। देख, पांव ल घलो धरे हे। वर्तमान म घलो ओसने होथे पियकड़ू मन ह। आधा जुआ राम राम, संझा जुआ 100 ग्राम। अब कभू कभू का कथे, रिस म मइके नइ चल देथे, कथे, अइसने तमाशा करथस, 5-15 लगाथस, ओकर ले हम मइके जाथन, मैं मइके चली जाऊंगी, तुम पीते रहियो इसे। तब अंत में का करथे, अरे, तेती घर ह त नइ बनत, लिपई बहरई ह, रंधना गढ़ना नइ बने। जब ह का कथे, गृह लक्ष्मी नइ रहे ना, त घर ह खउर जथे गा। एकदम घर ह खउर जथे, इहाँ भूत परेत रहिथे का अइसे। अउ वो घर वाला ह, वो तो ज्यादा खउराहा हो जाथे। तब कहिथे, "नहीं, आज के बाद नहीं पियंव, मैं तोर पाँव परत हंव, मैं नहीं पियंव, आज के बाद नहीं पियंव।" वो कुछ भी कसम खाथे। हाँ, वही स्थान ले फेर ओकर दिनचर्या शुरू हो जाथे, उही आधा जुआर राम राम, संझा जुआर, हल्का हल्का, हल्का हल्का। अउ काय हल्का हल्का, त हल्का मचावत आवत तहन। सियावर रामचंद्र की जय। राजा दशरथ कहे, "भरत ल गद्दी म बिठा दूहूं रानी, लेकिन राम मोर प्राण के आधार हे। आधार ह ओती चल दिही, मैं निराधार हो जहूं, धारे धार बोहा जहूं। राम हे तभे मोला आराम हे, अगर मोर तीर म राम नइ हे त मोर जीना हराम हे। वैसे तो चारों बेटे ही बूढ़ी आंखों के तारे हैं, लेकिन राम और भरत लाल प्राणों से बढ़कर प्यारे हैं। फिर है राम सदा सुख धाम, कब उसका बिरह गंवारा है। जब घर का वही चांदना है, जीवन का वही सहारा है। उही मोर सांस हे, उही मोर जिंदा रहे के आखिरी आस हे। रानी, मैं तोर पाँव परत हंव, है ना? तोर एक बात ल मैं मानत हंव, मोर एक बात ल तैं मान ले। भरत ल गद्दी मैं बिठा देत हंव, राम ल अयोध्या म तैं राख ले। जंगल मत भेज। राम कहूँ जंगल जाही रानी, त मैं नइ बाँचंव, मर जहूँ।" त रानी कैकेयी काय कहि दिस तुरंत, "राम कहूँ जंगल नइ जाही त मैं मर जहूँ।" अउ रघुकुल के बात हे। अब देख, राम एक झन हे, जगह दू ठन होवत हे, एक महल, एक जंगल। राम या तो महल म रही या तो फिर जंगल म रही। एके आदमी दूनों जगह थोरे टोली बजाही गा। मंडली वाले आथे तेन फारम भर के चल देथे, अपन एक तैयारी करके चल दे रहिथे। अब वो तो जेन भी नंबर म, वो नंबर म बजा लेबो इसे। त हमीच मन उहाँ कनेसर म घलो बइठे रहिबो, इहों बइठे रहिबो, उहाँ करचाली म घलो बइठे रहिबो, अइसे थोरे होही। उहाँ रहिबो त इहाँ नइ रहन, इहाँ रहिबो त उहाँ नइ रहन। त राम या तो जंगल म रही या तो महल म रही, त परिणाम का होही? त राम कहूँ जंगल म रही त राजा दशरथ मरही, राम कहूँ अयोध्या म रही त रानी कैकेयी मरही। माने एक के मौत, बिल्कुल वो लिखा पढ़ी हो गे, दस्तखत भर बाँचे हे, अइसे कहे जाए आज के भाषा में। हव, लिखा पढ़ी सब ह, लिखा पोछा वाले काम हो गे, सील लगा के काम ह बाँचे हे, अइसे। तो होत प्रात मुनि बेस धरी, जौन राम बन जाहि यदि। यदि में भयंकर ताकत हे। हाँ, यदि ह आदमी ल हिला के रख देथे। हमरो गुरु ददा हे ना, हमन मंजीरा बजा के झोंकन त चर चर लाइन के कविता दे रोज। मोर नहा के आवत ले याद होना चाहिए, यदि कहूँ नहीं होइस। भारी कांपन, पिताजी हे तेने त मोर गुरु ददा हे, उही हाथ धर के हारमोनियम सिखाए हे, बहुत स्ट्रांग रिहिस ओह। ओकरे परिणाम में जेन आज हर स्थिति परिस्थिति में अपन आप ला ढाले के प्रयास करथंव, समय के अनुसार अपन आप ला चलाए के प्रयास करथंव। ये सब्बो झन बदल गे हे, पांच झन मन नहीं आए, ते पांडवा मन ला लाए हंव। हैं? काबर? उहाँ तो हमर तेजाम भैया ह एंट्री कर डरे हे, त नहीं जाबो, जादा गारी खाबो, जाबो त कम खाबो, नहीं भाते खाबो, गारी नहीं खान, सोहारी खाबो। तो आना ज्यादा उचित है। तब कहेगा कि मोर नहा के आवत ले यदि याद नहीं होइस, तो बखत बुरा लगे, तो रोज के चार लाइन याद करे बर देथे यार, संगवारी संगवारी गोठियावन। ओ दिन बुरा लगे, लेकिन आज उही शब्द ह मोर महान मंत्र बन गे। ओ दिन के याद करत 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 इतना आदत बढ़ गे कि अब कितना मुंह ले कविता बोला जाथे, शायरी, शेरो, कवित, है ना, सभी कवित सवैया चौबोला बोला जाथे, कोई ठिकाना नहीं रहे, कतका तुकबंदी बोला जाथे मुंह ले। ओ दिन के परिणाम आज समझ में आथे। तो सज्जनों, यदि ओसने एक झन मंदहा ह, मेरे लिए जल्दी खाना निकालो वरना, ओतके कहे बस हो, ओकर बाद तहाँ राधे श्याम नहीं भजे बोपरा, ओकर आदते पर गे रहे। मेरे लिए गरम पानी करना वरना, तो देवी जी कांप जाए। अइसने माटी तेल ल कहूँ झलक दिही का, मोर ऊपर माचिस ल खींच दिही का? वरना कहिथे, वरना के बाद कुछ भी हो सकथे, हैं, भूकंप आ सकथे, ज्वालामुखी फूट सकथे, बपरी दिन दिन सुखावत जाएगा, आँखी कान ह बोटबिट ले, आँखी अउ भीतरी डहर खुसरत हे, पकती ही निकलत हे। ते दिन एक झन सियनहिन कहिस, "कस हो, तोर तबीयत खराब हे का?" तब वो माता राम कथे, "तबीयत खराब नहीं बूढ़ी दाई, मोर किस्मत खराब हे।" कइसे? ओ पियकड़ू आथे तहन वरना कहिथे। खाना निकालो वरना, आयरन कर देना वरना। हाँ, माने आयरन ल अइसे रेंगा दूंगा, अइसे कहात होही वो। वरना कहिथे त मोला बड़ डर लागथे बूढ़ी दाई, उही में सुखावत हंव दिन दिन संसो फिकर में। चिंता में चतुराई घटे, दुख में घटे शरीर। त वरनच भर कहिथे वो सियनहिन कहाथे, हाँ, वरनच भर कहिथे, ओकर बाद हलाम लिम नहीं बोले। तब सिखोइच ओ सियनहिन ह, वरना कही ना, त ओह अल्प विराम हे, त तैं पूर्ण विराम करना हे तोला। वरना के बाद तोला बोलना हे। ए दरी ओसने कही ना तोला, त वरना जगह ले तहूँ जोड़ के बोल देबे। ओकर बोलती बंद हो जाही। देख, अउ सियनहिन के गोठ इतना काट करिस गा। ऐसा मंतर सिखोइस ओ जे रात दिन संसो म रिहिस तेन ल। भारी काट करिस ओकर मंतर ह सियनहिन के। अउ सही म पी के आइस ओ पियकड़ू ह, वो आते साठ कहिस, अउ सकलाय पूरा बाहिन सकेला सेक लेत, "मेरे लिए पानी गरम करना वरना।" वो तो सियनहिन के सिखोय, तुरंत बोलबे करिस देवी जी ह, "वरना क्या करोगे?" अइसने कहिबे कहे रहे गा। हो, "मेरे लिए पानी गरम करना वरना, वरना क्या करोगे?" अइसे कहि दिस हुआ। आधा नसा फट गे बाबू के। वरना क्या है, ठंडे पानी से नहा लूंगा। हैं? ओ दिन ले कहूँ कहिबे त वरना कहे ल भुलई गयो। जान डरिस कोई न कोई पक्का गुरु मिले। काबर आज तक के अइसना शब्द ल पूरा वाक्य ल पूरा नहीं करत रहिस, अल्प विराम तक के रखत रहिस। तो वरना क्या करोगे? वरना ठंडे पानी से नहा लूंगा भाई। एकदम। लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, चांद से मुखड़े देख दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देख दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देख दुखड़े, के दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देखे दुखड़े, राम लखन बन चल तापस वेश विशेष उदासी, राम भजो सिय रामा। 14 बरस राम बनवासी, रामा हो सिय रामा। राम ही केवल प्रेम प्यारा, राम भजो सिय रामा। जान लेहु जो जान निहारा, रामा हो सिय रामा। जाते जाते तो बता जा, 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 हम जिएंगे किसके लिए? चांद से मुखड़े देखे दुखड़े, राम लखन बन चल दिए। चांद से मुखड़े देखे दुखड़े, राम लखन बन चल दिए। राम लखन बन चल दिए, राम लखन बन चल दिए। सतवादी था नृप हरिश्चंद्र, जिसने सत तजा न संकट में, जिनकी सच्चाई का चिराग जगमगा रहा है मरघट में। कांसीपुरी के मरघटिया में आठों काल 12 महीना 24 घंटा 1 मिनट बर उहाँ आगी नी बुझावे कथे। त ओ चिता के आगी का बबा हो बरत तेन ह? सियान मन कथे, चिता के आगी नोहे बेटा, राजा हरिश्चंद्र के सत्य के चिराग जेन ओ दिन के बरत हे तेन आज तक बरते हे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। ये वो घराना के बात है। सतवादी था नृप हरिश्चंद्र, जिसने सत तजा न संकट में, जिनकी सच्चाई का चिराग जगमगा रहा है मरघट में। दूसरे राजा शिवी थे, जो नहीं सोचते हैं अपना, रक्षा पर एक कबूतर की खुद मांस तौलते हैं अपना। तीसरे हुए श्रीयुत दधीचि, जो सुयश दान का लेते हैं, आकर के इंद्र जब मंगते हैं हड्डी अपनी दे देते हैं। एकरे वास्ता दिस रानी कैकेयी ह राजा दशरथ ल, मैं तुमसे हरिश्चंद्र जैसा मरघट का वास न मांग रही, मैं तुमसे शिवि दधीचि जैसा हड्डी या मांस न मांग रही। मैं मांग रही हूँ दो वरदान, जो देना तुमको वाजिब है। यदि हरिश्चंद्र के कुल में हो तो दे दो, यही मुनासिब है। अबड़ मया करत रिहिस गा राम के ऊपर कैकेयी रानी ह। कथा ल एक दिन म कहाँ कहे सकबे, 3-3, 4-4 घंटा कहिथंव प्राइवेट मंच में, तभो पार नहीं लगे ल धरे। एक प्रसंग उठाथंव प्राइवेट मंच में अउ 4 घंटा तक लगातार कहिथंव, त 1 घंटा म कतेक ल कहि डरबे, त कतको ल छोड़त, धनहा मेड़ पार होवत निकले लागथे, काबर ध्यान उही म रहिथे, वो हो झन बरे। हाँ, पिंवरावय झन, काबर पिंवराही तहन ललियावत देरी नहीं रहे। ये कलाकारी स्वतंत्रता के बंधन के नो हे। प्रतियोगिता मंच अइसे कहिथे ना, त कलाकार मन एकदम दबाव में आ जाथे। वो पूरा संगवारी संगवारी मंच में नहीं आ रहा है। देख, बिल्कुल वो बत्ती ल देखत रहिबे, ताल बताऊं का टोटा उहेल कस आगे। त इहाँ कतेक ओकर फोर्स दिखही, नहीं दिखे। महतारी मन सरी दिन अच्छा अच्छा रांधथे करथे, कोन दिन के बिगड़थे, वो सगाथे तेने दिन के। काबर बिगड़थे? चूल्हा त घलो उहीच हे। बांगा बटलोई ह उहीच हे, करछुल डुआ उहीच हे, रंधइया घलो उहीच हे, चाउर दार सबो उही हे, त बिगड़थे काबर? त ओ दिन दबाव म रहिथे, झन बिगड़तिस, झन बिगड़तिस, बिगड़ तो गे। बहू पूछत हे, "काय साग रांधव?" त बहू सास काय कहत हे, "दाल ल मढ़ा डर ना, दाल ल मढ़ा डर। अउ आलू ल दे, मैं सुधारत हंव।" कतेक पन सुधारही तो, हैं? त देखो, सास काय कहे रहिस, "दाल ल मढ़ा डर, हम खाएन तब पता चली, दार ह माड़ गे हे।" देख शब्द ल, "का साग रांधव?" त दाल ल मढ़ा डर। ऐसा चुरोई दाल ल, पेंदी म चटक गे गा। हाँ, खड़होरी त करिया करिया निकलिस। तब तबलहा किहिस, "दार ह त माड़ गे हे कका।" मैं केहेंव, "ओकर सास ह पहिली चेता डरे हे, दाल ल मढ़ा डर," कहिके। सरी दिन अच्छा अच्छा रांधथे, सगा आथे तेन दिन दबाव म रहिथे, एक झन हेल्पर राखे रहिथे, अउ रांधे ल लागबे। ओला नून डारे होही कहिके ये नी डारे, एला डारे होही कहिके वो नी डारे। कभू कभू का होथे, ओला नी डारे होही कहिके इहू डार देथे, एला नी डारे होही कहिके उहू डार देथे। खवइया के मुंह कान के नक्शा तहाँ ले। हाँ। सियान भन्ना जथे तहाँ ले अइसने रांधथे वो। ले गा वेला। इकरो पाँव परंव दाई। अउ तुहरो पाँव परंव। हैं? सज्जनों, स्वतंत्रता के कलाकारी हे। और हकीकत में 14 साल बनवास, माता कैकेयी के प्रेम राम बर बहुत रिहिस। कितना प्रेम? प्राण ते अधिक। अरे भरत बर वो शब्द नहीं लिखाय, जेन शब्द राम बर लिखाय हे, अउ जेन शब्द के प्रयोग राम बर माता कैकेयी ह मंथरा करा करे हे, अरे वो शब्द के प्रयोग तो अपन बेटा भरत बर घलो नहीं करे प्यारे। बहुत बड़े, ओकर हर चीज के दो पहलू होथे, जैसे चित अउ पट। त दुनिया ओला हत्यारिन, पापिन, डाकनी, पिशाचनी, पता नहीं का का कहे हो महतारी ला। लेकिन मैं प्रणाम करंव माता कैकेयी के। एक एक चौपाई ल गौर करके देखबे त पता चलथे भरत बर का मांगे हे, राम बर का मांगे हे। राम के माथा में कलंक के टीका नहीं लगना चाहिए। भरत के माथा में भले कलंक के टीका लग जाए, फेर मोर राम के माथा में कलंक के टीका नहीं लगना चाहिए। अब भरत बर राजगद्दी थोरे कहे, राजा दशरथ करा नहीं कहे। अउ दूसर रामायण में लिखाय होही त हमला नहीं मालूम। जेने रामायण माढ़े रथे, हम उही रामायण के पढ़थन। सुनहु प्राण प्रिय भावत जी का, ये मैं तो हाथों ल जोड़ देंव, रानी कैकेयी के तो हाथों ल नहीं जोरे भरत के टीका बर, हाथ जोरे हे, निवेदन करे हे, अंतरात्मा के भाव ल व्यक्त करे हे, पति देवता करा त राम बर हाथ ल जोरे सज्जनों। मांगव दूसर बर कर जोरी, जबकि बोलना ये रहिस हे कि तोर हाथ पांव जोरत हंव पतिदेव, मोर एक झन बेटा हे, एके ठन आंखी कान, एके ठन सरवन कुमार हे। भरत बर राजगद्दी दे दे और कौशल्या पुत्र राम बर 14 साल बनवास। नहीं, हाथ ल जोरे हे त राम के बनवास बर। तो म कहीं न कहीं रहस्य हे। माता कैकेयी करा भगवान राम वरदान मांगे रहिस हे कि माँ, तैं मोर मंझली महतारी अस, बड़ी माँ कौशल्या ल कहूँ 14 साल बनवास भेजबे कहिके, तो रो रो के आँखी कान ल फोर डरही हो, मोर बुढ़त काल के लइका च कहिके। छोटे माता सुमित्रा ल कहूँ, माँ, तैं मोला 14 साल बनवास भेजबे, त वो एके ठन बोलही, दूदी झन बड़की के रहत ले मैं छोटकी सियानी करहूँ गा, ओकर ले चूल्हा चौकी मोर बने रहय। त तैं बीच वाली अस, बीच वाली ह दवा धक्का ल सहिथे। ये तो जैसे हमन चलती चाकी देख के दिया कबीरा रोय, दो पाटन के बीच में तो साबुत बचा ना कोय। हमन कहाँ जियत हन गा, मरतेच हन। अतेक बेर ले हो जाही कहत रहेन हमर टोली ले से, हमर संगवारी संगवारी गोठियावत रहेन। ओ घर निकल जबो कहत रहेन, अभी इहें टरे नहीं है। कई झन कहिथे, "हम अपन मारे मरत हन, तुमन चुपचाप रहा।" अब लोग लइका मन ल कहिथे कई झन मन, "हम अपने मारे मरत हन।" वो मरतेच हे, अउ गोठियाते घलो हे। जेकर लोग लइका नहीं हे, ते मन लोग लइका बर मरत हे, अउ जेकर हावे, ते मन उंकरे मारे मरत हे। बहुत विचित्र दुनिया है सज्जनों, बहुत विचित्र दुनिया है। तो ओकरे सेती कहेंव, अच्छा, कई झन महतारी मन ल सुने में हंव, हम एक तन के मइनखे, अइसे घलो कहिथे, कोन ह दू तन के भाई? एक तन के तो सबो झन हरन गा, हैं? अउ वजन में भले कम जादा होही, हैं? दू-दू ठन तो हाथ गोड़ ल भगवान ह सबो झन ल दे हे, दू-दू ठन आँखी कान दे हे, तब वो कहिथे, हम एक तन के आदमी, एक तन के मनखे, तेमा ये मन तमाशा लगा हे, ये मन ल कोनो डहर लेके बरो देतिस वो, अइसे घलो कहिथे। अपने लोग लइका मन ल मैं कथों, भादो में पूरा आही, तेने में ढील देबे। हाँ, सीधा वो का कथे, राजिम में झोंका देही। तो हमी मन तो रम जाथन बीच वाले अन गा, तेकर सेती बीच वाली ल पकड़िस भगवान राम ह, माँ, तैं मोला 14 साल बनवास भेजबे। तो भरत बर टीका मांगे सज्जनों, राज्याभिषेक वाले कोई बात नहीं लिखाय। सुनहु प्राण प्रिय भावत जी का, अउ देहु प्रथम बर भरतहि टीका। अब टीका के ठन होथे, ते दे गाना बजना बंद हो गे। अब मैं कहत हंव, तेन काय? टीका ताय। कइसे गाना बजना कइसे बंद हो गे जी? कोनो पूछही बाहर में, कइसे गाना बंद हो गे? अभी टीका चलत हे ना, नहीं कही, कहत हों तेन ला टीका। पोरिस भर लाठी घलो ल टीका भर लाठी कहिथे। मस्तक में लगाए हे ए भैया मन ह, इहू गुलाल के टीका ए, खून के घलो लगथे, खून के टीका ए। बइगा घुमिया बलाबे त उहू ल लागथे, कतका ए ओकर टीका? 1051 रुपया। लागथे त नहीं लागे? डॉक्टर साहब के त उंकरो टीका लागथे। कलंक के टीका, हाँ, त उही कलंक के टीका भरत बर मांगे हे माता कैकेयी ह। अब ए दे लिखा हे, एक भरत कर सम्मत कहही, भले ममा घर हे भाई भरत ह, लेकिन ना, इंकर मन के सम्मति महतारी बेटा के बिल्कुल सलाह माढ़े हे, तब राम के 14 साल बनवास होय। हमर करा पूछना, अइसे कहाथे एक झना। हाँ, जाना माने जानतेच हों कइसे ही हो। हमर करा पूछना। देवारी के दिन मैं जुआ देखे बर जाथंव, सिचुएशन देखे बर। त जेकर जेब म 5 पैसे नहीं रहे ना, तेन ह दूसर मन ल जुझोथे। तैं फेंक ना, पत्ता बाहर हे, पत्ता अंदर हे, अउ 5 पैसा नहीं, ओकर बंगाली म कंगाली आ गे। सरबस हार के बइठे हो, चुरुमुटू। अउ दूसर ल कहिथे, फेंक ना, अउ पूरा सब ल मान हो गे, अइसे घलो कहिथे अपने ह। त मैं इही सिचुएशन देखे बर जाथंव सज्जनों। हाँ। हो गे अइसे कहिथे। अउ कहूँ पत्ता बाहर हो गे, भाई कितना हे, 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 बने नहीं फिट हे का जी? बने नहीं फिट हे का? अइसे हो गे? थे थले मुँह कान ला देख ले। अउ हकीकत में कहूँ पत्ता अंदर हो गे त, मैं तोला बतावत कहाँ हूँ? कतका बेर के कहत हूँ सब ल मान कहिके। ओसने करत करत वो आदमी एक तो खुदे कंगाल हो जरिथे, अउ अपन बाजू वाले घलो कंगाल कर देथे। ये जीतत जाथे ना, त ओकर बर सिगरेट लावत जाथे अपन ह। अपनो पियत, उहू ल पियावत हे। हैं? जुअड़िया मन ल देखे हंव, जीतथे तेनो पीथे, हारथे तेनो पीथे। त जीतथे तेन खुशी में पीथे, हारथे तेन ह, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, अइसना में पीथे हो। हाँ? आदमी पीसने वाला पीसथे, काटने वाला काटथे, खेलने वाला खेलथे, मानने वाला मानथे, जीतने वाला जीतथे, हारने वाला हारथे। अब एक झन आदमी गोल के बाहिर में एड़ी टांग टांग के बाहिर पार ले भीतरी डहर निहारथे। अकेला बड़बड़ावत रहिथे, 5 पैसा नहीं खेले हो। 3 घंटा ल खड़े खड़े देखथे गा, ओला देखे म मजा आथे तइसे लागथे। अब अकेला कहत रहिथे, फलाना कबड़ परत हे, फलाना कबड़ परत हे, त मैं कथंव, ओकर परत हे, तोला का परत परत हे? अपन अपन आइडिया भी हो। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, कान करे अबला प्रबल, कान समुद्र समाई। एह प्रश्न हे। आगी काला नहीं जला सके, समुद्र म काह नहीं समा सके, अउ प्रबल नारी का नहीं कर सके, अउ काल ह काला नहीं खा सके। अयोध्या म चर्चा चलत हे गा, हे ह चंडालिन ह का करिस, का करत करत का कर डरिस। विधाता ब्रह्मा जी ह का दिखाने वाला रिहिस हे, का दिखावत हे, का सुनाने वाला रिहिस हे, अउ का सुनाना चाहत हे। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों सुनाई विधि का सुनावां, राम भजो सिय रामा। का दिखाई त का दिखावा, राम हो सिय रामा। एक कहे भल भूपन कीन्हा, राम हो सिय रामा। बरु विचारि नहीं कुमति दीन्हा, राम हो सिय रामा। जब जब बुझा धर्म का दिया, तब तब प्रभु ने नर तन लिया। इस जहां के लिए, धरती माँ के लिए, इस जहां के लिए, धरती माँ के लिए, हम तुम्हारे लिए, तुम हमारे लिए, हम तुम्हारे लिए, तुम हमारे लिए। जब जब बुझा धर्म का दिया, तब तब प्रभु ने नर तन लिया। इस जहां के लिए, धरती माँ के लिए, इस जहां के लिए, धरती माँ के लिए, हम तुम्हारे लिए, तुम हमारे लिए, हम तुम्हारे लिए, तुम हमारे लिए, हम तुम्हारे लिए, तुम हमारे लिए। तेकर उत्तर ये हे, धर्म न पुत्र न अबला जनि सकै, ये उत्तर हे। पुत्र न अबला जनि सकै, यस नहीं सिंधु समाय। धर्म अग्नि में नहीं जले, तो नाम काल नहीं खाय। एला मैं उही जमाना में सुने रहेंव, जब मंजीरा बजा के बगल में मैं कोरस करत रहेंव। अपन पिताजी के व्याख्याकार के मुंह ले एला सुने रहेंव। धर्म ह आगी म नइ जरय, अउ धर्म ल अग्नि जला नइ सकय, बर्फ गला नइ सकय, धरती पाट नइ सकय, तलवार के धार काट नइ सकय, आंधी तूफान उड़ा नइ सकय, पानी ओला डुबा नइ सकय। माता सीता अग्नि भीतरी समाय रिहिसे ना, तुम पावक महु करहु निवासा, तैं अग्नि म समा जा सीता, छइहां ल छोड़ दे। तो प्रश्न खड़ा होथे, जब माता सीता अग्नि म प्रवेश करिस तो वो जरिस नहीं होही? काबर अग्नि के स्वभाव हे जलाना। आग लगाने वाला ला भी आग ह जला देथे अउ बुझाने वाला घलो ला आग ह बुझा देथे। आगी ये नहीं कहय, तैं कांवर फांदे हस बेटा, लसरंग लसरंग पानी डोहरात हस रे, त तोला काहीं नहीं करंव, मितानहा बेटा तैं। ओसने कही अग्नि देवता? वो एक ल माँ, एक ल मौसी नहीं करे। ये अग्नि के स्वभाव हे जलाना, नहीं तो अग्नि देवता दुनिया में बदनाम हो जाही। अच्छा, समरथ को नहीं दोष गोसाई, एला तो सबो झन जानत हन चौपाई ला। रवि पावक सुरसरी की नाई। इलाहाबाद में गंगा में तो कतको प्रदूषण ह प्रवाहित होवत रथे, ओकर बाद भी गंगा ल कोनो दूषित नहीं कहे। गंगा मैया के एक बूंद ल प्राप्त करे बर दुनिया तरसथे, हाथ ल लमाएच रथे। सूर्य नारायण के प्रकाश मंदिर में भी पड़थे, अउ कोठार खवा में घलो कर अंजोर ह पड़थे। पवित्र जगह में भी ओतके अंजोर, अपवित्र जगह में भी ओतके अंजोर। फिर भी सूर्य नारायण के ऊपर कोई दोषारोपण नहीं करे। ओसने आगी, आगी सरी दिन पवित्र हे। चूल्हा म बार दे, उही म के ल गोरसी म सुलगा दे, अउ गोरसी म के ल दतका बल्ला धर के घुरवा म लगा दे। हैं? तो चूल्हा के काय? आगीच हे, गोरसी के हे, आगीच हे, घुरवा के हे, आगी ताय गा। फिर भी अग्नि देवता अपवित्र नहीं कहलावे। अच्छा, बीड़ी पीथे ते मन ल देखथंव मैं। बीड़ी पीने वालों ने कमाल कर दिया, बीड़ी पी के धुआं दे के मौसम बमलाल कर दिया। आजकल बीड़ी पीने वाले सिगरेट जैसा गुल झड़ाते हैं, सिगरेट पास में है नहीं तो ठूठी में फिल्टर का मजा उड़ाते हैं। चार मीनार ब्रिस्टल फिल्टर पीते हैं कई सालों से, माचिस जब भी मांगते हैं तो यूं बीड़ी वालों से। मंगने से मरना भला, यह सच्चा मेरा लेखा है, कितने लखपति को कहीं पर भी माचिस बीड़ी मांगते देखा है। हैं, गंदगी पसंद हो तो जर्दा खाना सीख ले, भीख नहीं मांगी हो तो बीड़ी पीना। अभी भर बर दे दे, अभी भर बर दे दे रे, तोर पाँव परंव। ऐसा। त एती ले एक झन बीड़ीच भर ल धरे हे सइघो, अउ ओकर करा माचिस नइ हे, अउ ओला पिए के चुलुक लगे हे। ए झन ओती ले पियत आवत हे, अउ ओकर करा उही लास्ट बीड़ी हे, अउ बीड़ी अधिया गे हे। त कइसे मांगथे आगी बीड़ी वाले मन ह? माचिस दे, अइसे कहूं त नइ हे कहि दिही। त ओसने नइ मांगे, आगी दे तो कका, अइसे मांगथे, आगी दे तो, त ओ पियत ल देथे ल, अउ ओकर ह अधिया गे, एकर ह सइघो हे, अउ उही म तहन दंता के सिपचा डरथे भई। एला मैं सोचथंव, है ना, अइसे अइसे उही म लगा के सिपचा डरथे, त ए जूठा नइ होत होही? नइ होवय, बीच म अग्नि देवता हे ना, साक्षात। प्रेम से बोल अग्नि देवता की जय। हाँ, वो अग्नि देवता के नाम से बीड़ी जूठा नइ होवय, जहाँ तक इही भाव हे। समरथ को नहीं दोष गोसाई, रवि पावक सुर सरीखी नाई। अग्नि दुनिया ल जला सकथे, लेकिन धर्म ल नइ जला सकय। माता सीता अग्नि म प्रवेश करिस, लेकिन ओला, ओकर शरीर म दतका बड़ फोरा नइ परिस। कारण का हे? तो पतिव्रता मन के शिरोमणि हे, आदर्श हे वो। पतिव्रता शब्द माता सीता बर लागू नइ होवय। वो तीन लोक 14 भुवन के महतारी हे। भजन करो सीता के संगी, भजन करो गा, भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा, भजन करो सीता के संगी, भजन करो गा, भजन करो मूर्ति के तीन, भजन करो गा, मन भजन करो गा, ओ जग के महतारी ए, जग जाहिर महिमा भारी, कर दूषण सेन संहारी, दई अवतारी ए। ओ जग के महतारी, ओ जग के महतारी, मन भजन करो गा हो, भजन करो भैया के चाहो, भजन करो गा, भजन करो मैया के भैया, भजन करो गा, भजन करो भैया के चाहो, भजन करो गा, भजन करो मैया के भैया, भजन करो गा। प्रभु राम के डेरिया म माँ, ओ जनक दुलारी हे। ओ जनक दुलारी हे, ओ जनक दुलारी हे। जग करता धरता हे राम, सिया जग के महतारी हे। सिया जग के महतारी हे, सिया जग के महतारी हे। ओ जनक सुता वैदेही, रघुकुल बधु राम सनेही। ओ जनक सुता वैदेही, रघुकुल बधु राम सनेही, सिया सुकुमारी ए। ओ जग के महतारी, ओ जग के महतारी, मन भजन करो गा, ओ जग के महतारी। जग जाहिर महिमा भारी, कर दूषण सेन संहारी, दई अवतारी ए। ओ जग के महतारी, ओ जग के महतारी, ओ जग के महतारी, ओ जग के महतारी। नारी कतको प्रबल रही, पुत्र पैदा नइ कर सके। अउ ये बात ल अतके कहिके छोड़ दिए जाथे, एला ज्यादा विस्तार नइ दिए जाए प्रबुद्ध वर्ग मन बर। पुत्र न प्रबला जनि सकय, यश नहीं सिंधु समाय। अउ जेन गांव म हम नइ गेन, तिहों कम से कम हमर टोनाटार के नाम पहुंच गे। सात समुद्र ओ पार कलाकार के नाम चल देथे। धनवान के पूजा सीमित जगह होथे, लेकिन कलाकार गुणवान के पूजा असीमित जगह में होथे। तो समुद्र में, सारी दुनिया के पानी समुद्र में समा सकथे, लेकिन आदमी के यश कीर्ति महिमा ह नहीं समावय, समुद्र के ओ पार चल देथे। माने समा जातिस त ओ पार नहीं जातिस, नहीं समाइस तेकरे सेती छलक के ओ पार गए। यश नहीं सिंधु समाए, और धर्म अग्नि में नहीं जले तो नाम काल नहीं खाए। महिषासुर निकल गे दुनिया ले, लेकिन ओकर नाम कहाँ हे? ओकर नाम तो हे ना। महिषासुर मर गे, लेकिन मरे के बाद भी महिषासुर अमर हो गे। माता दुर्गा के नाम में तो ओकर नाम जुड़थे गा, महिषासुर मर्दिनी। और जब जब आरती होथे, तब तब सब निशाचर मन के नाम आथे। शुंभ निशुंभ, हैं? चंड मुंड संहारे, मधु कैटभ, ये सब नाम आथे, त नाम ला काल के काल ह नहीं खाए सके। त हमू ला एहसास होथे, हम रहें या न रहें, लेकिन हमारा नाम रहेगा। और नाम ला मैं जहाँ तक सोचथंव, तो मोर नाम ला भले दुनिया झन जाने, लेकिन जेन मोर जन्मभूमि, मातृभूमि, कर्मभूमि, धर्मभूमि, टोनाटार के नाम ला पूरा हिंदुस्तान जाने। हैं, काबर उहाँ के माटी में नेरवा गड़े हे, उहाँ के मिट्टी में धुर्रा फुतकी में खेल के छोटे ले बड़े बाढ़े हंव। तो मोर नाम, मैं अपन नाम ल वैसे भी नहीं लंव। नाम ल काय बताबे, काम ल बता, काय बूता करथस तेन ल। हारमोनियम वादन करते हैं, हाँ, हाँ, तो बजाइए, एक भजन बजाइए, सुनाइए कैसे बजाते हैं आप। गीत गाते हैं, हाँ, गाता हूँ, तो सुनाइए। व्याख्या कौन करते हैं? मैं। हाँ, तो चलिए, व्याख्या के स्थान आपको दिया जाता है। तो काम ल बता न तैं, अपन नाम ल झन बता। जब तोर काम ल देखही दुनिया वाले, तो तोर नाम ल पता कर लिही। अब को जनी मोर मोबाइल नंबर ल कहाँ ल पाइस हे, हमर भैया तेजाम जाने ओला, है ना? अब वो मोला देखे रहिस होही, लेकिन मैं ओला नहीं देखे रहूँ। देखे रहूँ तो ध्यान में नहीं रखे रहूँ। अब ये दे तारीख तिथि सब बंधा गे, आ गे, तीसरा मन घलो हो गे। ठीक, तो नाम ल मत बता, काम ल देखा तोर। तोर काम ल देखही ना, तो दुनिया तोर नाम ल अउ मोबाइल नंबर ल पता कर लिही। सियावर रामचंद्र की जय। अंतिम भजन, अउ महिषासुर के हैं तो ओकरे ठउर म घलो आ गे। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। वो मूर्तिकार के अइसे कल्पना हे, गरीब कुम्हरवा सेउक तोरे, गरीब कुम्हरवा सेउक तोरे, अउ का भेंट चढ़ावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। डीह डोंगर ले माटी लाने, गंगा जल कस पानी वो, गंगा जल कस पानी। डीह डोंगर ले माटी लाने, गंगा जल कस पानी वो, गंगा जल कस पानी। चंदन काठ के पिड़वा साजे, बइठारेंव कल्याणी वो, बइठारेंव कल्याणी। चंदन काठ के पिड़वा साजे, बइठारेंव कल्याणी वो, बइठारेंव कल्याणी। लइका पिचका संग जुर मिल के, लइका पिचका संग जुर मिल के सेवा तोर बजावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक मनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला मनावंव। महतारी कस सेवा करें तो पहुना कस चल देबे वो, पहुना कस चल दे। महतारी कस सेवा करेंव तो पहुना कस चल देबे वो, पहुना कस चल दे। जावत जावत लइका ल दाई, लाड दुलार ल देबे वो, मया दुलार ल दे। जावत जावत लइका ल दाई, लाड दुलार ल देबे वो, मया दुलार ल दे। आगू साल अगोरा रही, आगू साल अगोरा रही, कइसे दिन ल पहावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला मनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला मनावंव। गरीब कुम्हरवा सेवक तोरे, गरीब कुम्हरवा सेवक तोरे, अउ का भेंट चढ़ावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला मनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला मनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला मनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला मनावंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, समस्त ग्राम देवी देवताओं की जय, सकल समाज सब सीताराम, हर हर महादेव शिव शंभो।